अरे बाप रे बाप रे बाप। अब के गति का बोल है काका? का बोल हो? हाँ कब दू मंगिया जारी हमार चौपल लेके भाग गइल। अरे बाप। अच्छा चल टेंशन मत ली, चल एक जना बारन बाबा दिखा दिया। अरे जल्दी ले चला सर, हम कब से खोजा तानी। अच्छा ठीक है टेंशन मत ली, चल उठी उठी। अरे बाप रे, ले चला सर, गोर में रखे चपा। बाबा ए बाबा बानी बानी बाबा बानी ए बाबा बानी मतिया में तइयो सुतल बका नो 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 बाबा हो ए बाबा उठा ना ए बाबा ए बाबा उठा ना। बुझाता हो नतिया के चोदल बुझाता कि ऑर्केस्ट्रा देख के रात सुतल बा। भर आय खूब देख ले हमार यहाँ चप्पल चोरा ल छ, हम खोजे तई बाबा। सुबह से ए बाबा उठी ना। आँख में से लोर नहीं के सुखल। आई नतिया के बेटा सुतल। बाबा बाबा। गोर लगे बाबा पुदीना ए बाबा छमरे के लेके मराई में। बाबा हाँ बच्चा देखी ना यहाँ के तनी सॉल पूरा कर दी कादू हो गइल बा। हाँ बोले बच्चा। बाबा ये मंत्र पढ़नी है, कौन मंत्र पढ़नी हो? अरे मंत्र सुनो। बदलल जनतरा बदलल दिन दाता अब बदलल पोथी पातारा, यही मंत्र से निकाला तानी सब केहू के जातारा। बारह नतिया के बेटा खाचारा नया मॉडल के मंत्र है बबुआ, नया मॉडल के मंत्र 2021 है। बोलो बच्चा काहे खातिर रहला हमरा पास? ये सन्यासी के पास तू तो जानता रह कि हम बहुत बार का सन्यासी है, बिना अपॉइंटमेंट के हमर लगे केहू आवेला ना। अब तू एक बैग चलेला, पहले अपॉइंटमेंट कहा ने लेला, 1 महीना पहले हमरा लगे लाइन लगाए के पड़ेला, तब हम केहू के दिन दशा देखेनी। आ तू आज एक बैग चले बारा, कौन ऐसा जरूरी काम पड़ गया बा बच्चा? जानता नहीं बाबा, वो गछिया में हमनी के बैठल नहीं असन तो ई काका अइलन रोते आई हमनी से अपन दुख सुनावे लगला। तो ई कहलन कि कोनो बाबा बा, हम कहनी चली ना बाबा हमरा लगे बारन बाना बानी बाबा हई हम बानी, कोनो बाबा बानी कह। अच्छा ठीक। तो यहाँ के दुख हमरा देखल ना गइल हनु, ऐसे हम कहनी कि चली रोआ के हम जांच करवा देतनी। तो उहे तो लेके आइल बनी है कि देख कहाँ भूलल बा? हाँ अच्छा कहाँ रखले रहा सामान? सामान रख बाबा बेरही के लगे। अच्छा बेरही के लगे रहे, रुक जा देख ले बानी रहे दहिने बावे देख लेतनी। नहीं जब तक ले आँख के हरियरी ना आई तब तक ले कोनो चीज़े ना लौकी हमरा। मतलब माल माल हाँ महाराज लौकत तो नाम का दूर दूर में हम सुनी हाँ, दूर दूर में नाम बा हमार। कादू इहो सुनीला कि उ सब कोई के भलाई करेले, सामान सब कोई के बच्चा भलाई करनी, सब कोई के। आज तक हमरा द्वार से केहू पाकिट भर के नहीं खेले गल, पाकिट भर के लिए यहाँ खाली करके गइल बा। वर्षक नाम रहा ढेर दूर में बा। अच्छा देखो ताली रखो हाइली रखा है जा मोरी ना बाबा नीचे ना ना दब जाता ओकरा के और बरियार करो ओकरा के और बरियार करो। जानता नहीं कि बाबा पैसा मांगे फिर खुला करा के लिए बने ना और बरियार करो ओकरा के। तो पूरा बरियार कराम का ओकरा के। अरे एक के हाली बरियार कह ना दो, एक के हाली बरियार कह दो, रख देता नहीं।
लेके आइल बा बारात लेके दुआरा पर आ जल्दी से बता देना तो लेके चल जाए पूरा माल दुआरा पर। सरिया करिया ले ले नजरिया ना लगी, अब परिया ठीक से बनिया कि तुरा के ना भागी। पूरी गवाए बाबुआ अब बचिया भागल बाबा लगे लेके चल बाबा जयहना पूरी गवाए बाबुआ पारी के गीत गावत कैसन ओझा लगे लेके चल ले नहीं चाहिए हमके फॉर्चूनर और सब हो हुनर मेहरारू मिले छुछुनर ओम तर पक ना ओ पुदीना ओ पुदीना ये भैया हमारा लागत नहीं खे कि जांच उच करता, हमें लागत है कि रात भर ऑर्केस्ट्रा देख ले उहे बउआ आता है। चप्पल खोजी उजी ना जौन देले बारे तब ना सूद ब्याज के संगे ले चल 2-4 लाख धरा फिर नया कि नहीं। तो बाबा बड़ा तेज बारी गेठी में कसा तनु देखना गेठिया में से निकालो तो नहीं केंग तुम्हारे जाटी अरे कोस हो गलो। नमस्ते प्रणाम, हम भैया सुनील बिहारी, आप लोग के छोट भाई, आप लोग के छोट लड़का। आज के बहुत बढ़िया कॉमेडी बनल बा जौना के नाम बा गुरु चेला, ओकर मजा ली। हमारी छोटा मोटा एगो चैनल बा जौना के नाम है युवा जन सांस्कृतिक मंच। हमार डायरेक्टर जी बनी ये मिथिलेश कुमार शर्मा जी, यहाँ के आगे बढ़ाई जा, प्यार दुलार दिला। अगर कोनो चीज़ के गलती होखे तो कमेंट के जरिए हमनी के बताई जा, खूब जम के मेहनत करें जा। जय भोजपुरी, जय जवान, जय किसान।